कोन गांव के हो जी? राजपुर गैंग के मन ह। वाह, संगवारी हो, देख सकथो, बिल्कुल भेल बनत लइका मन के बचपन याद आगे ला देख के। प्याज हे, टमाटर हे। हेलो गाइस, कोन गांव के हो जी? हैं? इही गांव के, राजपुर के। अरे वाह, संगवारी हो, एक नंबर लइका ह, देख सकथो, कतका बारीक काटत हे हंसिया म। पूड़ी हे, चटनी हे, सूजी हे। ठीक, ठीक, एक झोला भरे हे गा। मैगी। हाँ, डाले नहीं। अरे बाबा रे। संगवारी हो, अभी हमन चंदन के स्कूल आए रहेन। चंदन के छुट्टी ना 4 बजे। ए, चल बाहर चलो, बाहर चलो, चल। चलो, चलो, चलो। एकर मन के छुट्टी 2:30 बजे होथे, वो एमन ला मैं ह बाहर लेगत हूँ घुमाए बर। हमारे पास वाला गांव में मंदिर। कैसा चल रहा है तू? जूता पहनना ठीक से। हाँ, बता, कहाँ जाएंगे? तैं बता, कहाँ जाबो? अरे बाबा रे, संगवारी हो, एक ठो कमेंट आए रहिस मोला कि सिद्धू पटेल ला बहुत दिन हो गए वीडियो में नहीं ला हस। वीडियो में, ए, इधर आओ, इधर आओ, आचार्य जी देख लेगा। तो वीडियो में नहीं ला हस किथे, तो आज अब सिद्धू ये बताही, कहाँ जाथन बेटा? पिकनिक। अउ क्रिस का सुनेगा गाना, हैं? चल सुना, तब जाबो, नहीं तो। हाँ, चल। हाँ, अउ ले तो, ले तो। अउ का हे हमर डिग्गी में लिमेश? समोसा भजिया। तो ए चंदन, चल बेटा, कपड़ा मत बलद, जल्दी जाएंगे, यहीं से लेगबो संगवारी हो। चल, आ डिग्गी में रखबे एमन ला। एमन बहुत खुश हे। कहाँ जाथन सिद्धू, एक बार वो बता। हाँ, चलो पहली दर्शन करबो संगवारी हो। आ गेन हमन ह जगह स्थल में, अउ बहुत झन लइका मन ह हमन ला रास्ता में मिलिस हे जावत, काबर कि सब ह सुबह का आहे, वो हमन आवत हन 3:30 बजे। चलो कुमकुम बेटी, चलो पहली प्रणाम करबो, अउ अभी भी वहाँ आवत। आ जाओ, पहली प्रणाम करबो, जय करबो। हाँ, चलो बेटा, प्रणाम करके ऊपर चढ़ो। ठीक, तो ये संगवारी हो, हमर गांव के बाजू वाला गांव राजपुर। तो हमन आए हन नांगा बाबा, ये बहुत ही फेमस हे, बहुत बड़े मड़ई भी होथे यहाँ, अउ हमेशा आदमी मन के भीड़ लगे रहिथे, हर मनोकामना पूर्ण होथे। हाँ, चलो प्रणाम करो, ए लिमेश, जल्दी प्रणाम करो, चलो। ये दे सब लइका मन ह पिकनिक मनाए हे ना, तो कोनो ये दे पास्ता हे, रोटी हे, पूड़ी हे, सेवई हे, पोहा हे, सब चढ़ाए चढ़ाए हे। ये दे फूल माला मन ला उतारत हे सब। ठीक। चंदन के थोड़ा से स्वास्थ्य ठीक नहीं हे, काय संगवारी हो, ओखर जांग में ना गोही हो गे, वो रेंगे में बहुत दिक्कत करत, काबर कि आज एला डॉक्टर घर लेगे रहे हो, अउ गोही होथे त आप मन जानत हो, चले में दिक्कत होथे। तो जेती हो गे जी, कैसे सिरवाट रहे हो जल्दी? कौन गांव के हो? राजपुर के हो। का का बनाए रहे हो? पास्ता बनाए रहे। ओहो, तो धनिया डालो नहीं यार। भुला गयो जी, तो कते मेर खाहू? अच्छा, एमे ले बना के जावत हव। ठीक, ठीक। संगवारी हो, पास्ता बनाए हे लइका मन ह। एदे मेर अउ हे थोड़ा से ग्रुप। अरे बाबा रे, कौन गांव के हो जी? राजपुर गैंग के मन ह। वाह, संगवारी हो, देख सकथो, बिल्कुल भेल बनत लइका मन के बचपन याद आगे ला देख के। प्याज हे, टमाटर हे। ठीक, ठीक, एक झन लइका उहित काटथे, देख के भाई हाथ वाथ ला जी। चलो बेटा हो, चलो आगे चलथन। ये पास अउ कुछ हवय, इहू मन। अरे वाह, हेलो गाइस, कौन गांव के हो जी? हैं? इही गांव के, राजपुर के। अरे वाह, संगवारी हो, एक नंबर लइका ह, देख सकथो, कतका बारीक काटत हे हंसिया म। पूड़ी बनही अउ सब का बनात हव? पातर रोटी हे का जी? ठीक, ठीक, पातर रोटी बनत हे मेर। ठीक। वाह। आगी नहीं जलत बिचारा मन के। ए जी, ए मन ला, लइका मन ला कहाथे, बनान लग दव, एक आध ठो रोटी फ्री की ना जी। बना दो नोनी, बना दो वो, आवत होई त बना दो। बना दो बहिनी हो, बनाओ, बनाओ। ए मेर अउ हे, शायद बड़े पार्टी हे लगत हे मेर। हाँ, हाँ। मैगी बनत हे, आलू चिप्स बनत हे, पूरा जुगाड़ हे। कौन गांव के माता राम तुमन वो? राजपुर, ठीक। एक नंबर संगवारी हो, इसने म आनंद आथे मस्त। चलो बेटा हो, चलो इति ले, मैगी हे, अउ का का बनाए हो? मजा आवत नहीं पिकनिक के? ठीक, दूध के चाय, ठीक, ठीक। अउ बटर चटनी हे का? अच्छा, आलू बटर के सब्जी हे, पूड़ी बने हे, मैगी बने, आलू, कइसन अकन ला खाहू त? ठीक, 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 ठीक। एकदम झन हन का। चलो बेटा हो, चलो आगे गाड़ी के पास चलो, चलो। साथे साथ में जेखर हो गे, ओखर मन के मंजई धोवई चलत हे। बाजू में नरवा हे दे, तो मंजई धोवई भी चलत हे। हमर गांव के पार्टी, ओमन मांजत धोवत ते मन ह। अभी संगवारी हो, एक पार्टी अउ बचे हे दे मेर, वइसे लगत कि ये लइका मन हमरे गांव के हरे तइसे लगत हे। अउ ये मन का का बना हे। तो अभी संगवारी हो पहुंच गे हन अउ देख सकथव का का बने हे। काय नोनी हो, बतात जा तो। सूजी बने हे मस्त, हलवा अउ पूड़ी। अरे वाह, इही मेर बनाए हो त घर ले बना के लाए? ठीक, अउ ये में वाह, ठीक, चटनी मैगी सबके पसंद हे का, जगह जगह मैगी बनत हे। हाँ, हाँ, पूड़ी हे, चटनी हे, सूजी हे। ठीक, ठीक, एक झोला भरे हे गा। मैगी। हाँ, डाले नहीं। अरे बाबा रे, दू का किथे? दू। 22 पैकेट हे। 22 पैकेट? हाँ। दू पतरी हे गा पूरा गा? ठीक, ठीक। के बजे का आए हो? हमन हा 2 बज गे रहिस हे। 2 बजे। लेट से आए हन। अउ शुरू में ज्यादा भीड़ रहिस का सुबह? हाँ। सुबह चल दिस ना? हाँ। ठीक, ठीक। अउ बिचारी ह आगे मेरन बइठ बइठ के बोरिया गे। ठीक, चलो एंजॉय करो। चलो बेटा हो, आ जाओ, निकालो बेटा, सीधा धर ना, गंवा जाही हो। एक ठन ला ली, सिद्धू ल दे दे, धर ही, धर बेटा। हाँ चलो, वहाँ मेर जाबो आए, वहाँ ती कोनो नहीं हे। संगवारी हो, चलो अगवाओ। का ये हे ना, नया साल या कुछ भी कार्यक्रम हे, जैसे त्यौहार वगैरह हे, तो पिकनिक वगैरह मनाए बर बहुत अच्छा जगह हे। पूरा पेड़ पौधा लगे हे, मंदिर हे, पानी वगैरह के व्यवस्था हे, टंकी हे, अच्छा जगह हे, छाँव वगैरह हे। अउ आसपास के गांव वाला मन ह इहें आथे। चलना आगे होना बेटा, मेरे को देखते हो यार। तो आगे चलथन वहाँ ती बर हमन। अउ संगवारी हो, इति हमन नाश्ता करत हन, देख सकथो, पिकनिक बनाए बर आए हन, देख सकथो एमे। अउ हमन छाया में बैठे हन, एहे जाम के पेड़ के नीचे में, देख सकथो संगवारी। अउ मैं स्कूल ले आया हूँ अभी। संगवारी हो, आज के ब्लॉग में हमन ला कैसे लगिस, तेला कमेंट करके बताहू। हो अच्छा लगिस त लाइक करहू, सब्सक्राइब करहू। फिर मिलबो अपन ला नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी संगवारी हो, 7 बजे बर 20 मिनट बाकी हे। अउ आज ना 2 तारीख हे। कल जैसे भी हमन गे रहेन घूमे बर, ए बेटा, ए मेर आ तो, पैसा दूँ। तो हमन कल घूमे ल गे रहेन, ओखर बाद आयन ना, तो वीडियो वगैरह कंप्लीट नहीं करे रहेन। अउ आज 2 तारीख के, 2 जनवरी, अउ हमर घर बनत हे रखिया के। अरे वाह, वेरी गुड। ठीक, ठीक। अउ क्या, कौन सा गाना सुनेगा? हैं? चल सुना दे बेटा। हाँ। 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 अउ? हाँ। तो संगवारी हो, सिद्धू पटेल गधा ए, गाना बस आथे गाए ला, अउ पढ़त नहीं हे। इति बर बच्चा पार्टी मन लिमेश कुमकुम पढ़त। का देखा बेटी तोला, का लिखत हे? अरे वाह, होमवर्क दे का? हाँ चल ठीक हे। अउ इति बर ठीक हे, आत हों तोर डहान। चंदू बेटा के पढ़ाई चलत हे, इति बर चंदू के मम्मी हा का हे आज के? वा, प्याज कटे सद्दम अकन। संगवारी हो, हमर घर कांदा खोइला के सब्जी बनत हे। कांदा खोइला त किथे का? कांदा खोइला के सब्जी बनत हे। अउ का किथे? प्याज, मतलब कांदा खोइला अउ प्याज। काबर हरा सब्जी नहीं है ना हमर घर, मगर उहीच उहीच हो गे, गोभी सेमी। ठीक। अउ बरी ल काबर अभी बनात हे? कोन अभी आजे कोन किहिस मोला, एहे लग जथे। मांग लगथे त नी बनाए ना? हैं? संगवारी हो, मैं ऑर्डर में रखिया लाए रहे हों ना, तेन मन कहात रहिस, आजे उहू मन बनावत हे। तो ये हे मंडी रखिया लाए रहे हों, तेखर चलत हे बरी के तैयारी। नया साल में रखिया बरी। तो संगवारी हो, अभी मैं सब्जी बेच के आया हूँ, हाथ मुंह लइका। ए बेटा, गाना सुना दूंगा क्रिस का, चुप। इतना कंझट कर देथे लइका मन। हाँ, रुक ना, चॉकलेट देबे। तो अभी बेच के आवत हूँ सब्जी, कंझट के मारे कहीं नहीं बोल सकूँगा। तो ठीक है संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। माँ, हल्ला मत कर, सिद्धू बर भड़कत हे, मार खाही सिद्धू ह। तो मिलबो आप मन ला संगवारी हो नया ब्लॉग में, जब तक के लिए।